अरे बियो देख जगदेव इधर आओ रे जगदेव ए बाबू आओ रे आओ इधर आओ। आज खुशखबरी अपने सरकार की ठीक बा हो तो पाला के विनोद का हाल बा। उम्मीद बा कि सब बढ़िया होकर मस्त होगी। हो तो देखो विनोद बात इस तरह की आज ठीक बा बहुत गर्मी बा और आज अपने सरकार का गाना आ चुका बा ठीक। ये बता खातिर कि अपना सरकार गाना आ चुका बा बाबू आए। ए जगदेव ध्यान लगा गाना सुना है रे तुम लोग बम बम लगा था आए। अपने सरकार के मतलब अपना गाना मस्त बा इतना अच्छा बा बम बम लगा था। पहला बार सुन ले रे बाबू आए। हमको तो गर्मी में ठंडा लग रहा है गाना सुनने के बाद। हाँ ऐसा गाने हुए कि एकदम दिल दिमाग दोनों खुश होता भी ठीक बा आए। अपना गाना मस्त बा ये बाप रे बाप पहला बार लाइफ में पहला बार गाना सुना था ठीक बा। और इतना तेज से स्पीड ढले बा गाना इतना तेज से मतलब वायरल होता। माने के बाद सरकार का गाना मतलब बहुत वायरल होता तेज से ठीक बा। हाँ तो गाना अपना सरकार के छुड़े ग्लोबल म्यूजिक जंक्शन से ठीक बा। जे जो भी नहीं के सुन ले गाना जा सुनी जा यूट्यूब पर सर्च मार जा ठीक बा। यूट्यूब पर मार जा सर्च अपना सरकार के की मतलब हाँ वायरल हो जाए गाना ठीक बा। अपना सरकार के जगदेव मतलब गाना बहुत मस्त बा बहुत भयंकर गाना बा मतलब सुनला के बाद एकदम दिल दिमाग दोनों खुश होता बिनो ठीक बा। ऐसे प्यार से बात मोहब्बत बने रही जा बम बम लगाता रहो। हाँ तो देखो जगदेव बात इस बा कि अपन सरकार तो सरकार हो ठीक बा। और हम कल वीडियो में बतले रहे हैं हैं वीडियो में बतले रहे कि अपना सरकार गाना बहुत जल्दी आवे वाला बा है गाना बोलो तो तुम लोग जाओ मुंह का देख रहे हो जाके भी गाना में सुनो ये जगदेव जाओ गाना में सुनो प्यार से बात ढेर लो। और कमेंट कमेंट कम से कम 50 रुपये के चाहिए ठीक बा कि गाना मतलब ट्रेंड में चल जाओ है। जगदेव फुल गाना सुन ले ठीक बा। ग्लोबल म्यूजिक जंक्शन से मतलब गाना इतना मस्त बा इतना मस्त बा। पोस्ट वगैरह देखला के बाद कि सुबह सुबह गाना आगे बाबू अपना सरकार के कल वीडियो में बदले रहे गाना वाला बा। तो देखो बात इस हुए कि अपन सरकार के गाना जब कहीं ना तब आवेला ठीक बा। हमारी बात एकदम सच होता है वीडियो ठीक है बात हम बोलते हैं वो एकदम सच होता है ठीक है सच साबित हो गया कि मतलब सरकार का गाना आ गई बा ठीक बा। हम बदले रहे काले बदले रहे वीडियो में कि सरकार का गाना आवेला बस सुबह में और देखो आ गया अपने सरकार का गाना बम बम लगा था सब के भाई हमार एकदम दिल से स्वागत भाई वीडियो में ठीक बा। भाई चैनल बनाया वही सब्सक्राइब कर ले ठीक बा ताकि जब वीडियो बनाए तो आपके पास वीडियो हमार पहुंच जाए। तो बाकी ये बताए खाते भाई हमारे की सरकार के गाना आ चुके बात जान जा प्यार से बात फेर दी जा उसके बाद मोहब्बत एकदम करी जा इतना करी जा अपना सरकार के गाना जल्द से जल्द ट्रेंड में चल जाए ठीक बा। अब पोस्टर काले रिलीज हो गए अपना सरकार के बम बम लगा था देखला के बाद एकदम हां काबू में ना रहे दिल दिमाग हमार सब वही रहे हैं। रात को हम गाना के बारे में सोचे ले बनी गाना क्वेश्चन हुई कब आई का हुई मतलब बवाल हुई कि ना हुई लेकिन सुबह सुबह यूट्यूब खोला एकदम बवाल ही बवाल हो चला। सरकार के चेहरा देखे के मिलेला सुबह सुबह ठीक बा। तो देखो बाबू बात इस हुए कि बहुत गर्मी अब लग रहा बा ठीक बा है। बहुत गर्मी लग रहा बा अपना सरकार के गाना सुनला के बाद सुबह सुबह में तो ठंडा लागत रहे फिर गर्मी लगा गाना सुनला के बाद। बहुत मस्त बात सुपर हिट बा गाना कि प्यार से बात फुल सपोर्ट कर रहे हैं ठीक ये बता कहते हैं भाई हमारे चैनल दानी फिर मिलो अगले वीडियो में और लाइक करके कुछ अलग ना वीडियो अच्छा लगे लाइक कर दो या फिर ना अच्छा लगे डिसलाइक भी कर सकते हैं ठीक बा। बाकी ये बता कहते हैं मिलो फिर नेक्स्ट वीडियो में ठीक बा विनोद ठीक बा। बाकी चल दानी विनोद अभी खाना वाला पकाए ठीक बा पाला विनोद।